अर ए बीनणी बेचारी 4 बजे तान तो ये बारी झाड़ी के लगी रे, और 5 बजे आ आई खड़ी रे ताई। यां चूल्हा ने भी यां का कर दे माटी धूल कमाए। और गई कठे ने बीनणी? भाई। हाँ मम्मी जी। के नोरा कान जाए के तू? हाँ, पोठा गेर के आऊं। ए की? हाँ। ए थोड़ो तूड़ो छाणे आई। हो मम्मी जी, तूड़ो भी छाणे स्यू, पोठा भी गेरे स्यू, ढांडा ने पाणी पात भी पाए स्यू, और मां भी बने स्यू, तावड़ा हाँ, तेज पड़े लागा। सगळो सलटा के दे, अठे तो मैं सोरूं कोई थोड़ो घणो और है जको। ठीक है, और सोर तो मैं दियो ही घणकरो, का बच्यो काई है मम्मी जी। तू अने को वो सलटा की और आ जाई। ठीक है, ठीक है, मैं तो जाऊं, मने लेट हो रही है, बठन भाई ढांडा बां बां करबा लाग रहे। जा, जा, जा। ठीक है तो। जासी ना जना जाए की कोई छोरी कन फोन करस्यूं। गई के? अब आपणा का मने दो गाबा चाहिए लुगड़ा, और दो बांका घाघरा ल्याऊं जणा हुए, क्योंकि म्हाली भी भतीजी का दसोटण है। पण ल्याऊं मैं तो कणा कही कोनी बाजार। बीनणी ने मैं तो कोनी भेजूं, चाहे वा बेटी है ना, कत्ती तड़ाच खजा। इतार पहली बापजी मैं भी दे दूं, ओ दे दूं माल का ही। हाल तो मैं ही घणी बैठी हूँ। छोरी ने फोन कर देस्यूं, कदी सी बाली तू लिया की दे जाए मने। पण बा बाई बीरा जोगी है, वा नखरा बहुत करेगी। पण करे भी क्या हो, मैं भी बीकी माँ हूँ, बा भी हंसलोड़ी। फोन करस्यूं बीका कन, कैस्यूं बाई मने तो दो लुगड़ा, दो घाघरा, बाको गोटो गाटो और बा क्या हुए, कर करा की दे जा, जिको मैं जाया हूँ एक दिन भी दसोटण का मां। दोनों सासू बा का कोई एक आधो लागसी का मेरे कन पड़े ही, और सागेड़ो काम हो जिसी मेरे तो। फोन कठे गयो रे? अबार तो इचा ही मिलो। अरे बो रे, बगल में छोरो और शहर का मां ढूंढे रो, जिको ढिंढोरो पीटती हांडूं, ओ फोन पड़्यो। हो रही हूँ मैं तो आप ई बेटी का प्यार कमाए। अरे आ बेटी इस क्या जुगी हाथ कोनी। फोन कर दिया। हेलो। हेलो। हाँ, राम राम बाई। राम राम, राम राम माँ, के करे है? ए बाई, क्या की के करूँ हूँ, आनी दफा लिया। थारे आवे है कोनी आवे? ये माँ, छोड़ तू एक ही बात ये है, पहले तो थोड़ी आती, अब तो काली पीली और आवे लागी। बस आई है बाई, सगला चारूं मेर आवे। अरे मेरी माँ, दिन के तो मकान धो के छोड़ूं और शाम के बो ही हालत हो जाए। ये बाई, ये थाली भाभी लागी रहा पूरे दिन, के करे बेचारी। अबे या तो जेठ का महीना का मायने आई सी, तो अब करां भी के माँ। और तो टाबर भाई होशियारी के टाबर ठीक ए माँ, ट्यूशन क्लास लगा रखी है टाबरां की, टाइम तो कोनी मिले मेरी। चोखो बाई पढ़ाए है, इन्हें देख माँ बाप की जिंदगी सुधरेगी, टाबर के ऊपर जांगा तो नहीं। मैं कह करी ना माँ की भाई अनज की टाबर की नींव मजबूत कर लेना, जब पाछा आगे की टेंशन कोनी। टेंशन कोनी रहे, सही बात है। तो बाली मैं तो तने ये फोन करियो हो। हाँ माँ बोल। ये आनी तो बड़न दे तो रोजीना आसी। हाँ। अरे भी म्हाली भतीजी का थाली भाण का है ना, वो तने बेरो है छोरे श्यार को हो। हाँ, मने बेरो है, माँ दसोटण है ना। हाँ। तो बोल आगे के कहणो चावे बाली। बाई यां खूं की बाई दो तो सगेड़ा लुगड़ा लिया, 1500-1500, 2-2 हजार का। अच्छा। और बाका घाघरा, और बाको गोटो, और बाका ब्लाउज। नहीं है के? ए ले आखिर बाई मने दे जा को मजा आऊं एक दिन। ए मेरी माँ, मेरी बात कान का कीटा साफ करके सुन ले तू भी। हैं? हाँ, ये तेरी बेटी ने तो एक अनाज की यहाँ टाइम ही कोनी, 2 मिनट को ही टाइम कोनी है। और तेरे बू है सगेड़ी लटाण सी, हर सो क्यूं जाणे पढ़ी लिखी है, जिको बाजार में भेज दे, बीनणी दो क्यूं चार ले देसी। बाली तेरो दिमाग खराब है कि मेरो? इतार पहली मैं बू ने असंगा दूं, शर्म कोनी आवे? ओ दूं माल का ही, मैं तो मेरो तो बाप को जूता ही कोनी दे माल का ही। अच्छा माँ, मने तो अनाज की जाणूं, अनाज की सोक्या को बेरो ही है ना, मेरूं ज्यादा तो भाभी ने बेरो है जिको। तो ले आखिर मने चुपचाप दे दिए। मने कोनी बेरो माँ, थारो संभाल लियो, मेरूं कोनी है जा दे। अरे तेरी माँ देऊं। तू तो तीसरो दिन हुआ बाई, तू आके ओ काम कर ले बाई, तू आके ओ संभाल ले। ये तो माँ मैं म्हालो संभाल स्यूं, थालो संभाल स्यूं। ये तो बाई तेरे को नहीं है, तो आज माल का ही कराऊं मैं, तो आज को नहीं था ननद को अठे आके तने काम कमा रही जाऊं। माँ तेरी माल का ही तेरा हाथ में राख, नहीं तेरी बू का हाथ में राख, मैं तो मेली माल का ही सूं, गाड़ी हाँकती हो रही हूँ। चोखो है बाई। हाँ। ठीक है, मैं तो काम करस्यूं, तो तने नहीं टाइम है जना, कर ले तेरो। ठीक है माँ। लाग्यो डोल कठाऊं मने मुंडा के ऊपर है नटी। अरे मैं जाणू हूँ, ये बेटी तो मेरी है का, पण मेरो तो सरी कोनी आई कमा। मैं जास्यूं, बू ने तो ओ दे दूं माल का ही। आ पड़ोसिया का छोरी जाए है, रोजीना नोलगढ़ जाए है, के करे, कोचिंग काचिंग के करे है, जिको इन खेस्यूं बेटा, मैं तने पिसा देस्यूं, तू मने दो बीएसडा ले दे। मैं जाके पिसा काढ़ ल्याऊं। और बिन देख के हस्यूं खस्यूं बेटा, तू मन चुपका ही ल्या के दे दिए। म्हारी बू ने बेरो पड़ जाए, बिन खा देस्यूं पड़्या मेरे कन, जाके ले आऊं। ई माँ को भी के करूं? आइयां कह्या करें के भाई, है ना, कि घर के मायने नणदां राड़ करावे, पर ई माँ को के करूं, आ ही करावे ई घर में राड़। तो अब ही आपकी बू ने क्यों न सौंपेगी, जब आ सीखेगी कद? और आ तो मन्ने नजकी और बुराई को भांडो मेरे पर ही गिरावे। मैं तो बापजी मेरला काम ही आगती हो रही हूँ, मेरली चौधराई, आ घर की संभाल संभाल आगती हो रही हूँ। और आ माँ तो मेरे ही लेर पड़गी। और फिर कह दियो ना जा माँ के ना कि तातो तवो सो लाग जाए, पर करूँ भी तो के करूँ, ई माँ ने कियां समझाऊं? अब समझाऊं के, मेरी उम्र में बड्डी, मैं तो इकी टाबर हूँ, समझाने की जरूरत कठे पड़े है? ये जुग ने देख कर चालो, पर ई माँ के, ई दिमाग के मायने गोबर भरेड़ो पड़े है, जिको कोई की कोन सुणे या। करूँ के ई माँ को? क्यों बे दो लुगड़ियां अर बो भी चुचिक में काम वालो सामान भाभी कन मंगाती जो बा राजी तो होती, बीके ये होती भाई अपनी माँ है ना कि आपां ने संभलाए है काम, पर ना, ये भरे, ई माँ का कुण भरे ओ कचरो दिमाग के मायने। अरे आजकल की बू घणी पढ़ी लिखी है और घणी तेरा ताली है, पांच ओढ़सी ना जा 10 ले आके गेरसी। और आपको घर कुण खोणो चावे है? सब बांधणो ही चावे है, पर ई माँ के कोनी बो घर खाए। या माँ तो के बेरो कठ्यूं अड़क चूटली पैदा होगी, भगवान जाणे। इका तो दिमाग में ओ भरगो कि इन तो मालकाई मैं द्यूं ही कोनी। अरे तो तू देसी क्यों? किने देसी? एक बीनणी है तेरे, एक बीनणी। त्याने तो हथेलियां पर राखे बिन, और सौंप देसो क्यों? चोखो करे, माड़ो करे, बुरो करे, बा करे आपको। पर ना, आपूं भी कोनी हुए, अर बू कोनू कराबा दे कोनी, अर ई बेटी पर बुराई को भांडो गेर दियो। मैं तो आज जाऊं, काल जाऊं, ना, ना, ये की कोनी कि है ना कि म्हाले पीर के मां जाके अर सासू नर बू ने लड़ा के आ जाऊं। ना, ना, हे भगवान, मेरे को तो या को काम करा भी मत दीजिए, मैं तो आगती हूँ या की काम हूँ। अर मालकाई, मालकाई मेली कोन संभले मेरो तो, मैं आली कद करबा चल जाऊं। ये भाई, बेटा को भी के करूं, ट्यूशन 1 घंटा पढ़े, कॉपियां ने 2 घंटे तक बगावे। के करूं यां टाबरां को, माँ बापां को तो मरनो हो। सारे दिन है ना क्या का ऐ ताई ते तड़ा करबो करो, कदे रबड़ गमा दी, कदे कच्ची पन्नी गमा दी, कदे पेंसिल गमा दी। बाप जी, सारे दिन आगती करनी, माई तो आनी खागी, माई ये टाबर खागा काचा गुछर। के करूं, वो फोन कीको आगो। हे भगवान, ये फोन है ना, भगवान इयां करे, सरकार एक कानून काढ़ देनो चाहिए कि फोन बंद कर दो बस। जिको कोई का ई कोन बाजे, सारा दिन दर, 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 साइलेंट राखूं, फिर भी आबो करे। हेलो। हेलो। हाँ। ये भाई, के करे? ये माँ, मेरा भी कम काम है के, दो दो तो मैं टाबर ही मेरा छोटा छोटा। है। जो बे कोनी मन जक लेण दी। हाँ, अरे माई मेरा ना की ढांडा सासर को काम। माई मेरा हनी खजा मन रोजीना। ये तो भाई तेरे ही तो आवे है कि आनी, म्हारे भी आवे है। ये माँ, तने तेरे तो हो रहा डोल खराब है, मैं माँ करती, तू तो जक दिन काल परसों नटगी मन खड़ी होगी, मेरे में तो कोई ल्याके दे दा बेस तेरा, तेरी बू कनूं मंगा ले, बू कनूं मंगा ले मेरो बाप को जूतो। ये माँ कोनी मंगाया मैं तो, और बेस यां का सांतरा ल्याके दिया रुपया 3,500-3,500 हजार लग गया ही। अच्छा, भाभी ला दिया के? अबार ला दिया, भाभी कनूं मंगाऊं जना ला देना। अदे पड़ोसियां के बा छोरी जा कोचिंग करबा दिन के पेली रोजीना, जिको ला दिया, दे दिया पीसा। अच्छा। रुपया 5,000 दिया, वो 1,500 उठा पकड़ा के गई। ओ हो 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 हो, ये मेरी माँ, तू अति चालाक कद सूं गी है, तू दूसरा पर भरोसो करे, क्यों बीनणी तेरे मरगी के? ए मरगी की बात कोनी, थारे पेली सूंप दी के मैंने मालकाई। आ मालकाई है ना, एक दिन तने लेके जाएगी, मने बेरो है, पक्को पक्को। तू अनाज की खुद आली पर तू विश्वास करे ही कोनी। अर बी पाड़ोसी आली छोरी ने 5,000 रुपया देके और तीन बेस करवा लिया, 1,500 उठा दिया, वो ल्याई के साथ है, वो मन बेरो है। तू आप ज्यादा भाषण तो मेरा कर मत है। और आज 2 तारीख होगी। 2 तारीख होगी जना, के करूं? जको मेरी पेंसिल आ रही है, जको बा तेरे कन पासबुक ले जा मेरी, और मन कढ़ा के, और आज को भी कब ना एक दिन मिल भी जासी, और चोखा तन भी एक गाबो दे दूं, एक दो करवा दूं, जाती ले जाई तेरा बाजारू। माए। और मेरा कढ़ा ले आ। मेरी भी सुण्या कर कणा जना तो। देख, तेरी बेटी है ना, बेसां की भूखी कोनी एक दिन। और तू जखा जवाई के लेर करी है ना, मत ही करा के देसी। और ये भाई भी तो लाखां के ऊपर लेखा चले ही। हाँ, तो लाखां पर लेखा चले ना, माँ का तो रह भाई छोरी ने करा दूं। हाँ, तो बा छोरी ने करा देना, जा भाभी मते ही ल्या देसी। अर है ना जकी तू करवा, कया को भी करवा दे, कोई जरूरी कोनी, मने हड़को देस्यो तो भी मैं है ना छाती के लगा के लियास्यूं, अर थे भारियो देस्यो ना तो भी मैं राजी राजी लियास्यूं, अर हड़को देस्यो तो भी राजी राजी लियास्यूं। पर मेरी माँ, मैं तो आस्यूं ना जा सिर्फ मिलबा के लिए आस्यूं, मैं तो तेला घर के मायने आ चौधर है ना जकी कोनी करबा। तू तो भाई एक काठी चींचड़ी होगी बी घर की। चींचड़ी कोनी माँ, पेंशन तेरी भाभी का कन के है देबा ने? काढ देसी बे मजूसिया कमाओ को भूसड़ो। ए भाई, मेरी माँ, बा है ना जकी बी मजूस में घर भूसो काढे, चाहे क्यूं काढे, घास फूस काढे, मैं तो बी तमाम भी राजी हूँ। मेरी भाभी मेरे कने है ना जकी दो मुस्कान भर के दो बात भी कर ले ना, मने तो बा ई चाहिए बस। चाहगी है भाई, हाँ। चाहगी है, तने फोन कर दे, तू ही तो कोनी दी, कढ़ा के ला के दी, बी छोरी का सागे बा स्कूटी लेके जा, बैठ के उठ जासी और बा बता देसी, बे मेरी काढ ल्यास्यूं पेंसिल। देस्यूं ना भाभी ने मालकाई तार पेली। ए माँ, ई मालकाई सूं क्यूं कोनी होगो, एक दिन बुराई को भांडो लेके जरूर चल जाली। क्यूं कोनी बुराई को भांडो? बात है ना, खाली हाथ आया बंदा क्या लेके जाएगा। मैं तने तो भजन आवे नहीं। हाँ, भजन कोनी आवे माँ, सच्चाई है या जीवन की, जिको एक्सेप्ट करो माँ। मने इंग्लिश तो दौड़ानी कोनी आवे, अर अठे तो मारवाड़ी बोल्या सदाई। रोहियण का आवे तो हाथ कोनी। चोखो है माँ, अब कह करे ना, दीवार के सिर भिड़े ना, खुद का ही लागे, जिको मैं क्या ले तेरे सागे सिर फोड़ी करूं। चोखो काट दे। हाँ, ठीक है। अर राजी खुशी बुलाओ ना माँ, तो 100 बर बुलाए ए माँ, पर है ना जकी बुराई वाला भांडा में एक दिन ही मत बुलाए। और आज के बाद में ना, इयां को अर बी पड़ोस वाली छोरी तेरे हीरो हो रही है ना, तो एक दिन है ना जकी देख लीजे, क्यूं न क्यूं बात भी जरूरी वाली। सागेड़ी बापड़ी, मने तो सागेड़ा ल्या दे, खून ना चट देनी ल्या दे। अच्छा, तो काल परसों मैं तो सेव मंगाई 1 किलो। हाँ। मको भाई मेरे यहाँ बात दिसी हो, के कापी खा लियो। हाँ, बा कापी है ना, बा कापी तने है ना जकी बी बीनणी कनूं मंगाती, बा चाहे क्यूं भी करती, लेकिन पड़ोसियां पर तो तू है ना जकी आंख बंद के भरोसो करे। भाई, बीनणी कनूं मंगाऊं तो कापी दो दो पाती आवे, मैं तो 1 किलो सेव मंगाई। अच्छा, जब बीनणी खा जाएगी, खा जाएगी मने, ए माँ तेरा ये सोच के मायने है ना, कचरो भरगो जिको निकाल दे। अरे ठीक है, मेरो दिमाग खराब मत करे, मेरी भाभी के लिए मैं तो एक वर्ड ही कोनी सुनना चाहूँ बात आए। चोखो, काट दे फोन। ठीक है। लाग्यो डोल कठाऊं। देख तू मने के जवाब दे है। जलमी काल की जलमेड़ी है, जिको सासरा जाता है, के देख तू के स्याणी हुई है। ये सासू तो जाणो, एक कनूं मंगा मंगा के करे है ना, सो क्यूं। इतार पहले सूप दूं, मान तो म्हारी सासू कणा ही कोनी सूप्या। तो शुक्र है भगवान को, उसको बाद ही कोनी ना, मेरी के शान रहती, बा गेड़ी खेत कमाए आज, वो जाल छुट्टी करबा ने। नहीं भाई, देखती है इसकी बेटी तो इयां खैरा मरा, सासू इयां खेबा के लाग रही है। अरे बेटी, तू तो चाला काट गई, पण तेरी माँ हूँ मैं भी बेटी, एक दिन अत्ती मालकाई भी कोनी सूपूं। तू के करे दिखानी कर ली, मादरा की तू ही तो कोनी ल्या के दी घणाई, एक आवे रे एक जाई बाजार का मां रोजीना हंडे। चाल तो इनके आवे बगावां बर्तना ने। भाई, बाहर की देखी खेत कमाऊं। आगी के बेटा? हाँ, आगी। करे आई के वो जाल छुट्टी? तो कोनी करे के माँ, है ना जकी बठे थाने बेरो ही है कि ना 30 बीघा कमाए तो हेर फेर है ना, अब के आंधी कोरा छड़ा घेर राख्या, इसको सोरता सोरता आखती होगी मैं तो। ये तो थोड़ा तड़का के कर दे ही। तो माँ तड़के थे चालियो ना मेरे सागे। ए, मैं उठ जास्यूं तो, थोड़ी बहुत मैं करास्यूं दे, मेरा यो जेली, छड़ा रे तो चाले कोनी, पण मैं यो मोटो कराईस्यूं। ए माँ, मैं यो मोटो के तू रह ना जा, मेरो जी लाग्यो रह, तेरे कन बात करती करती काम कर लियो। अब अकेली बापजी भी ढूंढ के माने डर भी लागवा लाग जाए। तू वाली अब एक काम करके चाय की कोपड़ी बनाए, मेरो माथो खराब हो रहा आज, बेरो कोनी क्यां की गर्मी चढ़ गई। ये क्यों हो माँ? के बेरो, बेरो ही कोनी, सिर दुखा है मेरो तो, बच्ची उठे यहाँ का जोर का। अरे बाण क्या माथे टेंशन क्या ले लिया करो, मुंह ना थारे। तू बना, बाद में करिए नहावा धोई। ठीक है। जा बेटा जा, मैं बैठूं ही जैसी। ठीक है, ठीक है। ठीक। हाँ। ल्यो, आ चाय तो ले ल्यो। अर मैं तो अनाज की खेत में जाऊं, थाने बेरो ही है, तावड़ा जोर का पड़े, पाछे हालत खराब हो जाए। ठीक है। ए जा, मेरा तो कोनी पार पड़ा, मेरे तो दिमाग माथा में गर्मी चढ़ गई, मने लगा अब कले लू र तावड़ा और बहुत सुगला चले। अच्छा, कोई बात कोनी। मेरे तो गर्मी चढ़ गई। गर्मी चढ़ गई तो थे पिया करो ना ठंडाई ठंडुई, बापा बना दूं मैं। ए नहीं, कैसी ठंडाई है, तू जा तेरो काम करया। ठीक है, ठीक है जना माँ, मैं जाऊं है, ठीक है, बोलोगे? होए, तू जा और टाइम हो जाई। ठीक है। ठीक है। इन्हें क्यों ही कह दे चाहे सु, पण आ बंदी सामने कदे बोल की जवाब बंदे। और बे तो औरां देखता तो वा छोरी सावली है, सारे दिन तो काम करबो करे, ल्यो माँ चाय पी ल्यो, आखती हेड़ी भी मने चाय बना के दे दे। अरे एक मेरा बा बेटी, जको रा बाण क्या रे राम जी, बिन तो घड़ दी अर बाड़ में बड़गी, बा तो लाधी कोनी, बा हो री है बींका मां। बा तो सासरे के उठगी, दो कौड़ी कमावे ने, जणा बस खे मने तो थारी के की जरूरत ही कोनी, बिन मरांड की कोनी जरूरत, मैं तो बिन मालका ही ओढ़ाऊं अर बींको लाग्योड़ो। आज तो बिन ओ टोकूं, आज ये की मजबूर कर देसूं। ठंडाई तो मैं बींकणो ही मंगासूं, बुकणो मंगा लियो ठंडाई। जको आधी तो आ पी जा घाल गप, अर आधी ना जको मने ल्या के दे, आधो नी आवे पाणी करेगी बा तो। 1 किलो मंगाऊंगी ना जणा आधी हाथ आवेगी। बिन फोन करूंगी आज बीं बेटी ने। अर खे देसूं आके मने ठंडाई दे के जाने, 5-10 दिन पा के जा, जा तो ठीक है, अर नहीं मेरे तो घरां ही मत आई, टाप रकमा। लाग्यो डोल के ठाऊं, बेटी क्यां की होगी, आ तो कोई बेटी क्यां की होगी, आ तो कोई अलान खड़्यो होगो। आज तो मैं यहाँ की मजबूर कर देसूं बिन, अर बिन लेके आणी पड़सी। आ गा भाई गाँव में, आज आराम हूँ बात कर आस्यूं भाभी और बतला के आस्यूं। ए माँ, ये बैठी है के? बैठी हूँ आई, के करूँ, तेरी ये तो उड़ीक आई मैं तो बैठी। आ सुकेड़ी घिया लिया के बैठी है तो। ए सूखगी बापकणा की बेल का, के बेरो बीं बेल का के कीड़ो लाग्यो है। जको आ सूखगी। अच्छा, लागी, लागी सूखी। हाँ। ए की भाभी किथे गई? ए भाभी तो आज गएड़ी है। कठे? बात है। अच्छा, आपका बात है। जब बढ़िया की गर्मी का मां मैं सोच्यो तू भी आसी, जको बिन भेज दी, मैं को अपनी माँ बेटी बतलास्यां दूं जणी। ये मेरी माँ क्या ले भेजा ही, मैं तो सोची आज तो दो चार बात करके आऊंगी। ओए, और आ जाए बींका बाने। क्या ले भेजा ही? अच्छो तो माँ, अब तने बेरो ही है कि माँ बेटी तो आपां फोन पर बात करबो करां, मैं तो भाभी से दो चार बात कर लेती। तेरी और मने तो कोई टाइम मिले। तने तो, तू तो काठी चींचड़ी होगी। ये माँ चींचड़ी कियां होगी मैं? बे सासरे की। मैं तो भाई माँ चींचड़ी तो देख तन्ने लागे, और चींचड़ी क्यों ही कोनी हुई, मने थे ही तेरी सीख देड़ी है बेटा, ये ब्याह बाद में ना की तेरा घर संभालिए, और घर के मायने कोई गांठो है, बद्दो है, तन्ने ही संभालना। चोखो लिया है के बा ठंडाई तो। भाई ठंडा। मेरा गर्मी चढ़ रही है, मेरे यूं हो रही है, कणा सी तू 15-10 दिन पा के जाए बा, और कणा मेरा काळजा में ठंड पड़े। मेरी माँ, 15-10 दिन को तो है कोनी मेरे कन टाइम। क्यों है बाली? मेरा तो अनाज की माँ ही तो ट्रैक्टर लाग रही है। और माँ ही अनाज की बा टाबर आलो पापा कोई बिजनेस खड़्यो करबा की बात करे है। मेरे कन तो कोई टाइम टूम कोनी है। और ठंडाई की बात, मैं ठंडाई ल्याई भी कोनी हूँ। और तेरी बीनणी कनू बनवा ली चेट भी, बा बीनणी 15 दिन के 20 दिन में पा देगी। बाली तेरो ये राम के निकले, तू मुंडक ऊपर ही नटगी। माँ सच है, है ना? नीम हमेशा कड़वो है, लेकिन वो कई बीमारियां सही करे। बता। देखो, मैं नीम हूँ क्या कोई? तो नीम है जा कड़वी बन रही है तू। क्यों, के कर दियो मैं? के कर दियो तो बाली अनाज की घर ने तो खोया बैठी है तू। के खो दियो? बा भाभी तो तने अनाज की हथेलियां पर राखे, और तू भी भाभी का अनाज की बांध चुंदड़ ले री पड़ी रहे। तू बेटा कनू तो चौधर करावे बावली, भाभी, बुआ ने परे बिठावे। तेरो क्यों सी? अब एक बात बताए मने, तू अनाज की आज तो मेरे कनू चौधर करवा लेसी, काल ने तेरा हाण हट जासी, हैं? जरा बा भाभी इयां कैसी भाई, मने तो कदे मालका ही दी कोनी चीज कटे। अरे बिन बेरो ही कोनी बापड़े ने, तू समझाओगी, धीरे धीरे बताओगी, जाए तो बिन बेरो पड़ेगो कि बेटा तो काम करे है ना, मैं कौन सा ताला दे रहा, क्यों काम करे? जिम्मेदारी भी बिन देगी ना, जना ही बिन बेरो पड़ेगो। मालकाई बिन देगी, जदी बिन बेरो पड़ेगो। बावली, तू तो बिन अनाज की जिम्मेदारी तो सिखावे ही कोनी, तू तो बिन ना नौकरां जियां लगाई राखे, बेटा तू खेत में काम कर ले, तू गोबर बारी कर ले, तू घर को कर ले, बस वही काम है। क्यों बींका प्रति तेरो कोई वो कोनी के कि भाई आपां बिन कुछ तो वाले के हो जाए, मैं तेरे को मंगा दूं जना। माँ, इतार पे लेके बिन मालका सौंप दूं मैं। क्या? बस और ले जाए, आप पीर ले जाएगी। तो पीर को के सवाल हो मुड़े, मैं सासू लागू बिन तो सासू लागो है ना, तो माँ सासू बन के रो, माँ बनने की भी कोशिश करया करो कदे कदे। अब मान ले अनाज की मैं तेरा घर मालकी करसूं, थारे दोनों भाभी का भी ये मन मुटाव आसी कि भाई तीसरो दिन होया भाई तो अठे आ जा मालकाई करबा के लिए। क्यों? बुरास तो मेरे पर है और तू तो परे की परे रह जैसी। ये बीं पर विश्वास कोनी करूं, बा आधो तो खोवे, आधो पीवे, आधो मने पावे। माँ, विश्वास करनू पड़या करे, अर बा दरी आपका घर को नाश कोई कोनी करनू चावे। हाँ, कोई यूं धीरे हो जाए, कोई यूं जल्दी हो जाए, तो वो आपको आप ही करया करे, है ना? बात ये की है मेरी माँ, अब मान ले तू तो ये कह दियो कि बेटी तू तो मेरी सुणे ही कोनी, फलाण कोनी करे। अब म्हाले घर में म्हाले नणद, मेरे तो चार चार नणद ही, बस चलाबा लाग जाए ना, तू क्या सोचा? एक है चला दी मने। अच्छा, तो बे कयां चला दी, तो अठे मैं कयां चला दूं? मैं कौन से खेत की मूली हूँ जिको मैं चला देसूं अठे? समझो माँ, आ टाइम चेंज हो रहा है, थे भी बदलो। युग के अनुसार इंसान ने बदलनो चाहिए। कोई पहले वाली कोनी कि भाई सासू ही चलाती घर को मैटर, सो क्यों? आजकल बुआ में भी नॉलेज है, तो मेरी माँ बुआ ने भी जिम्मेदारी दी। तो देख लो मेरी बाणो, म्हाली न्यां खड़ूस सासू मत बण्यो। अर बुआ ने थे आज समझोगी ना क्यों, जब काल बुढ़ापा में थारो भी सारो बनेंगी, थाने भी समझेंगी। दूसरी बात ये है कि भाई आपां बुआ ने पूछां ही ना, जब बुआ ने के बेरो पड़े कि भाई के चीज के हुवे, बाने आपां टाइम गेल सो क्यों बतावां बेटा, ये खुद के मन का माय ना को फर्क और फर्क हो जाए कि बेटी करे क्यों ना क्यों। तो करनो तो बू ने ही है, चाहे बा माड़ो करो, चोखो करो, कम घालो, आपां ज्यादा घालो, क्यों भी करो। बू ही देखो बेगार करेगी ना, बा बू ही करेगी, और घर ने जपावेगी तो भी बू ही जपावेगी। बेटा सूं कदे भी पीर को काम कोन चाल्यो। बेटी ब्याह फेर आपके सासरा को काम चला सके है, आपके पीर की जिम्मेदारी बे कोन चला सके। और बेटी भली हुवे ना, जणा बा माँ ने भी समझा सके, ना कि बा के बीच में राड़ करावे। अब दरार को कारण मैं बन जाती, लेकिन मेरे में बा दरार गेरबाळो वो हो कोनी, नहीं मैं बन सके। हाँ। लेकिन थार सूं, मेरी भाणां सूं रिक्वेस्ट करूं कि अगर थे भी थारा पीर में चला रही हो ना, तो आज सूं ही बंद कर दियो, क्योंकि कोई मतलब कोनी रे। पीर के माय बेटी है ना, इसकी चोखी हंसी मुस्करी करबा के लिए, दो दिन आपको टाइम पास करबा के लिए, तो वो ही चीज करया करो थे भी। कोई मतलब कोनी पीर के मायने वो माल का ही हासिल करबा के लिए, वो कर, मतलब पीर की पूरी है ना, इसकी मैं ही संभालूं। और मावां में, आपकी मावां में कोई ये क्या आदत है ना, तो वह बेटी बीने सुधारबा की कोशिश करो, जाकी आ करी प्रियंका करी बी हिसाब ऊं, जको बां में भी कोई सद्बुद्धि आवे और सासू बुआ का ननद के तीनों के बीच में प्रेम बण्यो रहे। हाँ। तो वीडियो एक संदेश के तौर पर है, थाने कसो लाग्यो कमेंट करके जरूर बता दीजिए। तो देखो, आ स्टोरी म्हाने भेजी है कोई बांसवाड़ा सूं, जिकी झुंझुनू की रह रही है बांसवाड़ा में, बीके सागे इयां हुई बीनणी के मायने कि माल का ही बेटा का हाथ में आगी, लास्ट के मायने बीने घर छोड़ के जाणो पड़्यो। आ कॉमेडी वीडियो थाने कसोक लाग्यो, कमेंट के द्वारा जरूर बता दीजिए, लाइक शेयर सब्सक्राइब करनो है। राम राम सा।